लाभ ले सारू गामोगामेती आये परी पामण व तांडे माई सार्वजनिक बाई भिया, नानक्या मोठे आणि वसे या कार्यक्रम आयोजक उपस्थित हरिभक्त परायण नामदेव महाराज ठाकरवाडीकर, असे प्रकारेती सेवेन आतानी ये कार्यक्रम सर्व उपस्थित वेगे। याडी जगदंबा सेवा भायान ईज प्रार्थना करेच। ये हमार जो पूर्वज जे वडीलधारी पुण्यतिथी कीधेच, प्रभु सेवा भाया पावन कर करतानी विनंती करेचा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा, तस्मै गुरुदेव नमः। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता महापुण्यराशी, साष्टांग नमस्कार सद्गुरु ज्ञानेश्वरासी। नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका, नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा। सेवालाल भगवान की, पंढरीनाथ भगवान की जय, पवन सुत हनुमान की। बोलो रे भाई सब संतन की। करतानी, ओ आई भयान प्रार्थना करतानी हाक मारेच। याच देही याच डोळा, पाहू मुक्तीचा सोहळा। तमे हमेन देखे सारू सुंदर असो कार्यक्रम घडतानी आये आणि ई सुंदर कार्यक्रम घडायला वाळेना कोटी कोटी धन्यवाद। आई भायारो आशीर्वाद करतानी ना चालू कार्यक्रम सुरुवात। हो जा। लाल लाल सेवालाल बोलो रे भाई। हे लाल सेवालाल। लाल लाल सेवालाल बोलो रे भाई। हे लाल सेवालाल। मार्ग धावून गेले अति दयानिधी ते संत. येण्याची पंथे वाटे चालू गाता, न पडे गुंता कुठे. काई करतानी ये आई भाया कुल देवता छ आणि येन नमन करतानी चालू कार्यक्रम सुरुवात करेच की. हो. यात देही यात डोळा पाहू. मुक्तीचा सोहळा. मुक्तीचा सोहळा. हो. हा, ये कैलास बंशी राठोड हमारे भतीजे करती 11 प्रदान देवाचं आई भायावरे संसारे माई सुखकर करतानी ना. तो याडी जगदंबा सेवा भायान प्रार्थना करतानी. हो. कार्यक्रम सुरुवात करा करतानी केस. हा. ए, ओम नमो सेवा भाया तारी तमा. ओम नमो सेवा भाया तारी तमा. करतानी ओ भगवानेन प्रार्थना करना किदे था। ओम नमो सेवा भाया तारी कृपा रे दया। हे भगवान, दीन दुखी कदर करेवाळो तू पवित्र परमात्मा छी। हो। कारण संत के लागे, चाले हे शरीर कोणाची असते, कोण बोलावी तो हरी विना. भगवान, तारे शिवाय झाडेरो पत्ता हलेनी। तारे कनी सर्व शक्ती छ। हा। आणि तारे नामेती सारी दुनिया तररी छ। कारण भगवाने तो आवडा महत्व छ की। हा। भगवाने सर्व शेवटे, शेवटे। सर्व सृष्टीरो संभाल करेवाळो पवित्र परमात्मा सेवा भायान आपण वंदन करेचा, वंदन। हे ओम नमो सेवा भाया। हे ओम नमो सेवा भाया। ओम नमो ज्ञानेश्वरा, कृपा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. मत काय मी कळा कुशली बोलितो वचन भाविका. हा। एक जनार्दनी तुमचा दास पुरवावी आस माझी. वा। करतानी साधू संत ओ भगवानेन नमन करतानी, प्रार्थना करतानी, और वंदन करत करतानी भजन बदल आई देणगी हमारो आर्यन राठोड, ये हमारे बाप के गंती 11 प्रदान देवा आई भाई आशीर्वाद। चालू कार्यक्रम में शुरुआत करतानी। देव वसे चित्ती त्याची घडावी. संगती. संगती ऐशी आवडती मना देवा पुरवावी. वासना. हा, साधू संतेरे चरणेम जायशिवाय तमेन हमेन मनख्यापणो कळेवाळो कोनी, कळेवाळो. कारण इंडिया जरी खाणी रे. हरी आयो चारी खाणी रे, कती बी सुख छेनी। एक एक योनी कोटी कोटी फेरा, तेव्हा लागे वारा मानवाचा। 1,84,000 योनी भोगतानी ये मानवी शरीर जीवनेला आपण प्राप्त व्हायचा। पशु पक्षीमा, किडी मुंगीमा, जीव जंतुमाई ती जन्म लेतानी ये मनख्यार साथे नायचा। हो। पशु योनीर माई जन्म हो जना पशु काई करच? पशु काही नाही जाणती, उत्तम मध्यम भोग भोगीती। पशु योनीर माई देव धर्म काही कळेनी। वा वा। पशु योनीम जन्म लिदो, जन्मभर फजिती हुई। ये झाडे पर माळो मांड, ओ झाडे पर माळो मांड, कोई दया कीदे कोनी, कोई दया। अरे वो योनीर माई वेते जन भगवानेन हाक रे, ए भगवान, तारो नाम भुलेवाळो कोनी। मार योनी दुसरी मनख्यार साथेर माई मेल, मनख्यार साथेर माई। मनख्या जन्मेर माई आवगे पण भगवानेन ध्यान करायचे। हा, ध्यान करेनी। तार कते ते आपण मालम काय? हा, छे। अरे आपण पशु पक्षी वेतानी पशु योनी भोगतानी आयचा। आणि लारे पुण्याती जन्म मळो पजे, ये मनख्यार साथेर माई आयचा। हा। आणि मनख्यार देव बणे सारू आपणेन भगवान आत मेलो छे, आत। मेलो। करतानी हरी आयो चारी खाणी। परमात्मा। शेळी ढोरू माई बी आत्मा छ, मनख्यारे माई बी आत्मा छ। हा। लिदो जन्म माछळीरे पेटेम। हा। कोई आन जाळ घालतानी पकड लेगो वोन। वा, वा। पछ कोई कदर किदे कोनी। कोई कदर किदे कोनी। आणि वो एवढी माहिती आहे, मनख्यार साथे नायचा, वो लारेर दन ध्यान कर, लारेर दन ध्यान। करे। पण लारेर दन ध्यान करे सारू सज्जनो, की असो बहुत सुकृतानंतर लाधला, भक्ती विने गेला अधोगती। अधोगती। की बहुत पुण्याची जन्म मळोच आणि मनख्यार साथे नायचा आणि मनख्यार साथे नातानी जन्म भाग्यती मळोच करतानी भगवानेरो नाम भूलो मत, भगवानेरो नाम। भुले ए, परी आयो चारी साली रे। पशु योनी माई म्हणजे ढोरू रे। हा। गावडी भेशी बळदू रे जन्मेर माई चले गो। कोण वकरेन को मालक कदर किदो काई? हा। बळद बसक्या जर निकळ गो, बळे। हाव। तो वो ना लोक पुचडी मरो मरोडन ओर मेळ रखाडे नी। मेळ। वो अंकुश मामान मालम छे, बळद हाकाले का। हाव, पटे भाकाला छे। करतानी ये भजने बद्दल आई देणगी हमारे शंकर अंबादास चव्हाण, ये भाऊसमती 21 रुपये दान देमावत, आई भाईरो आशीर्वाद। हा, विजय उत्तम पवार, धांद्रवाडी, ये हमारे भाड़जे कंती 21 रुपये दान देमावत, आई भाईरो आशीर्वाद। चालू कार्यक्रम सुरुवात करतानी सज्जन हो, पुन्हा पुन्हा वेळ छेनी, एक मनक्या साथे राहायचा एक ना जाणू लागे वळच। ये दादा परदादा चले गे। हो, आपण बी जायवाळा छ करतानी हमारो हरिभक्त परायण हमारो जनार्दन महाराज, इंदुर कंती 21 रुपये दान देमावत, आई भाईरो आशीर्वाद करतानी सज्जनो, हमें पर जे उपकार कर मेले छ, हा, हा। वो उपकार फेडेर जाणीव करला, जाणीव। अरे, पण आपणे पर या धरती पर या उपकार केरो छ। पछ, ए आणि दोना दूरे भराई ना। आणि दादा दूरिया नाही ना। संत के लागे, काय सांगू आता संताचे उपकार, मज निरंतर जागविती। महात्मा साधू संत उपकार। संत कच, संतेर उपकार काई किया, जग बार फिटेनी, वसे उपकार याडी आणि बाप करमेले छ आपणे पुढे। वा, वा। ओर जाणीव करा, ही माता माऊली पेटेर माई घालतानी 9 महिना 9 दन बोझा वगाई छ। तारे सारू ठोकर खादी छ आणि तोन जन्मेन लातानी हाई दुनिया वताई छ, दुनिया। आई रे। फक्त ओर उपकार जाण, वो याडी बापेन जर दुःख देते न्या, तो आपणे सरीको पापी कोई छेनी, पापी कोई छेनी। देखो तम, दुनियारे माई जो याडी बापूर सेवा करगे, वो नाम पोथी पुराणेर माई छ, चार वेदेर माई छ, गीतारे माई छ, वो नाम शाही शास्त्रेर माई छ, वो नाम भजनेर माई छ, अवल दुनियारे माई छ। करतानी याडी बापूर सेवा करना, याडी बापूर सेवा। ए याडी तोन दूधे भराई। याडी असो उपकार किदी छ, महान उपकार किदी छ, तळे पर तेल घाली आंघोळी कराई छ। अहो, काई चुमी छ तोन, जतन बी वत चुमी छ याडी। अहो, कपाळेला गंध लगाई, आखीर माई काजळ घाली। अहो, तोन आछे प्रकारेती सदाई माता माऊली। अहो, तारो गुमुत किदी, तोन नानक्याती मोठो किदी। आणि बाप तारे सारू काबाड कष्ट करतानी घरदार, खेतीवाडी, बंगला, माडी सदाय छ। आणि वो याडी बापेन विसर मत करतानी ई बात साधू संत करतो, साधू संत। जगेर माई देव छेनी, तीर्थी धोंडा पाणी, देव रोकडा सज्जनी। तीर्थेर माई जाओ तम पाणी छ। आणि देवळेर माई जाओ, भाटा छ। जन कबीरदास महाराज कच, पत्थर को तो सिंदूर लगाए, देव को नारियल फूटे, गोले गोले अब खाते, देव को आगे क्या न रूठे, चरता चुरता जीवन बकरे का, देव को आगे काटे, सब मिलकर खा गया। देव मुनागर शेखा जावा छा, नारळ जर फोडे, हो, आछो जर निकळगो तो सेन घरेवाळेन पावगो, आणि नारळ खोटो जर निकळो तो देवेन पावगो, देवेन। आज खोट भक्ती छ, खोट। सेवा करो, सेवा। पण सेवा करे माई बी से सारखी छेनी पाछे, कोई करच, कोई करेनी। आप देखो नी तम, हमार डोकरा ये माटी छोरी कोनी देतो हमार पुजारी। भानदास महाराज। हा, म्हणजे त्याला छोरा घणो गोरो केला। हा। ई छोरा छोरी देतो कोनी, पण हमार से भावकी रे, गरीबी रे। दे दिने छोरी, छोरी दे दिने, पण गुणवान निकळो, काळो छ पण गुणवान छ। गुणवान छ। हा। मनक्या आंधळो रेणो, काळो रेणो, केदरो रेणो, लंगडो पांगळो कसो रेणो, पण गुणवान चावो छ। गुणवान चावो छ। हा। हा, शबरी भिलन कशी वेती? शबरी भिलन देखेन गुणवान कोनी वेती, पण गुणेन गुणवान वेती, गुणवान। करतानी न, करतानी न, वो याडी बापूर उपकार फेडदाव, याडी बापूर उपकार फेडदाव। कारण, ए याडी तोन दूधे भराई। उपकार, उपकार। करतानी ना, हा, बहुत पुण्याईती जीवन मळो छ, पुन्हा पुन्हा मळवाळ छेनी, डोकरी डोकरा चले गे, आप मळ रे छ। हा। धन मिलकत पिसा रुपया लाखो कमालिये मनख्या। हा। पण ई मनख्या कमानी मनख्या। करतानी न संत के लागे। आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आधार। महान उपकार छे माता माऊलीरो। जन संत के लागे, नारी नारी क्या कहूँ यारो, नारी रतन की हा ना। रानी छे। इस नारी से जन्म लिये राम लक्ष्मण वीर हनुमान। असे महान तपस्वी ये माता कंती जन्म लिदे छ। वाह। करतानी वो भगवाने शरण जाय, भगवाने शरण जाय। कारण ए बाया दारे मारी रे मा दुखी आया रे। सेवा तारे मारी रे मा दुखी आया रे। कृपा तार छ, दया तार छ, दयाधारी छी प्रभु। हम काळे माथेर मनक्या छा, हमेन काई कळेनी करतानी ना। हो। भाया तारे मंदिरे मा दुखिया आयो छ। हा। कवडाई दुख लेतानी जाओ। आणि आई भायारे चरणेर माई जातानी तम, हा, भगवानेन विनंती करो, हे भगवान, मारे लारो दुख तरी से मिटायवाळो तू पवित्र परमात्मा छी। हा। तम निस्ता विश्वास रेतो। विश्वासेर माई भगवान छ। विश्वासम फलदायकम। वाह, वाह। जेरे कने विश्वास छ, ओरे विश्वासेर माई भगवान बेठो छ, भगवान बेठो। भगवान देखेन जायेर गरज छेनी। भगवान देखायेर वस्तु छेनी। भगवान केती बोलेनी। भगवान फक्त तमा हमारे माई, तमा हमारे विश्वासेर माई भगवान छ। ओन देखलो, ओच केले, ओ संत के लागे। हो। जिसने पाई उसने छुपाई। छुपाई। हाँ। जे देखली रे देखो, वो देवेन रोकली रे, देवेन रोकली रे। कारण ए भाया तारे मंदिरे मा लगली ए भाया तारे मंदिरे मा लगारो आयो। भगवान छ। हा। भया तारे मंदिरेम लंगडो आयो छ। हा। वो लंगडेन पग दिनो रे भगवान। हा, दया तारी रे देस। दया तारी रे देस। हा। असो दीन दयाळ गीत। हा, गीत रे। करतानी? हा। हा, वो लंगडेन पग दे दे रे भगवान, दया तारी रे देस। रे देस। हा। असो दीन दुखीरो कदर करेवाळो एकच भगवान छ। वा, वा। तो जेरो संभाळ करेवाळो छ, ऊच पवित्र परमात्माचो ऊपर विश्वास रेता, ओन हाक मारा। ज्याने दिले हे देहदान तयाचे करावे चिंतन, दुसरे काही नको देवा तुझिया चरणी माझे मस्तक असावा, असावा। बाकी तमा हमारा धन संपत्ती इस्टेट काही आहे नी। हो। करले असो काम अन भजले असो नाम। नाम। काम करलं आणि मुखेती भगवानेरो नाम लेलं नाम। करण।